सिंध टीवी ते हलंदड़ अफ़्तारी प्रोग्राम सलाम रमज़ान बि मक़बूलियत हासिल करण में पोइते न रहियो आहे। सलाम रमज़ान प्रोग्राम में पाकिस्तान जा मशहूर नात ऐं सना ख़ान हमद नात ऐं मौलूदनि जो नज़रानो पेश करे दाद हासिल कनि था। प्रोग्राम में नाले वारा मज़हबी अॻवान दीनी ॼाण ॾेई ईमान ताज़ो करे शिरकत कंदड़नि खे रूहानी सुकून ॾियनि था। सलाम रमज़ान प्रोग्राम दौरान ॿारनि जी रोज़ा कुशाई करे संदन हौसला अफ़ज़ाई कई वञे थी। रोज़ो खोलराइण बाबति ॿारनि जो चवणु हो त सलाम रमज़ान प्रोग्राम में शिरकत करे खेनि तमामु घणी ख़ुशी मिले थी ऐं हू तमामु घणी तफ़रीह माणनि था। सलाम रमज़ान प्रोग्राम में न रुगो मासूम ॿारनि में शरीक समूरनि महिमाननि खे अफ़्तारी कराइण सां गॾु खेनि इनाम पिणु ॾिना वञनि था। प्रोग्राम जे मेज़बान इरशाद जागीरानी ऐं शाज़िया जीलानी जी गुफ़्तगू खे सिंध वासियुनि तमामु घणो पसंदि कयो आहे। सिंध टीवी सथ जी अणथक महिनत सां हीउ प्रोग्राम ईद राति ताईं जारी रहंदो, जंहिं में शिरकत करे अवां बि प्रोग्राम जो हिसो बणिजी केतिरा इनाम हासिल करे सघो था।